चाकर खान, हाणे असां फ़ैसिलो कयो आहे त तोखे आज़ाद कयो वञे। तकजी पई आहे या तोखे इहो ख़ौफ़ थी पियो आहे त मतां तोखे मूंसां मोहबत थी वञे? इहे ॿई ॻाल्हियूं न आहिनि। मूंखे तो मथां रहम अचे थो ऐं बाबा साईं खे अर्ज़ु कयूं त हिन मिस्कीन मां असां हथु कढूं। तो हिन क़ैद मां त मूंखे आज़ादु कराए छॾींदी, पर जेको तो पंहिंजे दिलि में मूंखे क़ैद कयो आहे उन मां कॾहिं बि मूंखे आज़ादी कोन मिली सघंदी कोमल। हाणे तूं हितां वञण वारो आहीं ऐं तोखे ॾिनल सज़ा बि पूरी थी वई आहे। तोखां हिकु सवाल कयां, जेकॾहिं हुनजो सच जवाबु ॾीं त कूड़ मज़ाक खां हटी करे जवाबु ॾिजे। कवल तुंहिंजी सज़ा त ख़त्म थी चुकी आहे, पर मां चाहींदे बि हितां वञी कोन सघंदसि। यकीन कर कोमल, मूंखे जेको सुकून तुंहिंजी हिन क़ैद में मिलियो आहे उहो सुकून मूंखे पंहिंजी माड़ियुनि में बंगलनि में बि नथो मिले। पोइ पक सम्झ त तूं चरियो थी वियो आहीं। चवंदा आहिनि त इश्क जो पहिरियों हमिलो दिमाग़ जे मथां हूंदो आहे, जेको चङे भले माण्हू खे चरियो करे छॾींदो आहे। अहिड़नि चरियनि जो इलाज मूं वटि आहे। पोइ इलाज कर न, छो नथी करे? बग़ैर इलाज जे पंहिंजे मरीज़ खे छो थी रवानो करे? तोसां ॻाल्हाइण ई फुज़ूल आहे। तूं कॾहिं बि कोन सुधरंदे। मां त पंहिंजी ज़िंदगी गुज़ारिया पियो कोमल, उन में मदाख़लत तो अची कई ऐं हाणे तोखे मां पंहिंजी ज़िंदगी मां वञणु कॾहिं बि कोन ॾींदसि, कॾहिं बि न।